माँ जी। हाँ बोलो ना। सुतल रहियै। ठीक कल हो सुतल रहो त। कते जतियै डेरा डेरा घूमे ले माँ जी। हाँ नहीं ठीके कहै छो दुल्हन। ए हे। हाँ। आए हे दुल्हन अपना दुआर पर आय मारर बाबा अइलैया। हमें की करबै माँ जी? एहने सुनहो ने। ए हे कहियो ना उ मरर हमरा दुआर पर अइलै रहे, आइ अइलै मरर से नहीं त दुल्हन जा मरर के प्रणाम क्या लिहो आ प्रणाम क्या कर आ बात करिहो, लेकिन ढंग से करिहो, नहीं तो कहते माता जी के पुतोह के कोई ढंग आर नहीं छे। माँ जी। हाँ बोलो ने। माँ जी, 12 बरस पॉपी नगर में बीतल चलल। हाँ। कहियो कोई मरर व्यंजन से बात नहीं के लिए। हे ने सुनो ने, मरल सब और कोई इंसान आदमी से बात उ लड़की नहीं करैया जेकरा की दिमाग नहीं छे, पढ़ल लिखल नहीं छे, मूर्ख बैसल छे। तू तो पढ़ल लिखल छह ने। माँ जी। हाँ। यो। बोलो ने। ठीक छे जो अहाँ कहै छियै माँ जी। और एक बात सुन ले दुल्ही। हाँ माँ जी। हे गे जाहिना गे चा लई छै दुलारिया, काम के गे पू तहुआ चलै छै। ओहिना जाई है गे अपना के तू दुआर। जाहिना गे चा लैया ने बाबू सा, नगरई के बेटी पुतहुआ, वही ना जइबैयो आजू यदि ना तू वारिये ने ए बाबू सा। आगे चल दीस जई है दुलारिया, अपना के तू परिया बदली है। जई बदुलहिन सिंघयदार दरबार। चलिए मैं यही बेलो ये बाबू सा, अपन लई तू वरिया ये चललो किया हे बाबू सा, किया ये बाबू सा, चल भेलियै अपनो लै तू करिए ने ए बाबू सा। किया हे बाबू सा, चल भेल अपन दुआरी होरी। किया हे बाबा हो, किया हे माता हे, चल भेलो रे किया बाबो दुआरा होरी। आहे लोक कोस गेलो न बाबू सा, कोसन अइबो सरवाय चाललो, तेसर कोसाय मारा रजू के न दिकरे रे हे बाबू। गेलिए न बाबू तो मर रहो न जाति कजो पालो जुमलो बाबू हो मरर बाबा के नजदी हे प्रणाम मरर बाबा खूब खुश रह सदा सोहागिन रह। मरर बाबा हाँ ए पापी नगरी में 12 बरस बीतल चलले। अच्छा। कहियो कोई मरर व्यंजन नहीं एलिए। आई कौन गलती हमरा से भए गेलै बाबा? हे दुल्हीन। हाँ मरर बाबा। अहाँ झूठ बोलबै ने तऽ हम पक अहाँ तऽ जाने हेबै। हमर कहना छै कि अहाँके जे कहलू झूठ बोलबै तऽ हम पकड़ि लेबै। ओए मरर, बड़का मरर के बोले दो, एकरो बोले दो। अच्छा, एकरो बोले देबै। हे दुल्हीन। हाँ मरर बाबा। अहाँके सासू माँ अहाँके कुछो नहि बतेलक? मरर बाबा। हाँ। कुछ नहीं बतलकै माँ जी। अहाँ तऽ सरासर झूठे बोलै छी दुल्हीन, पढ़ि लिख के। नहीं मरर बाबा, अहाँ से झूठ नहीं बाजबै। अच्छा, ठीक छै दुल्हीन, अहाँ झूठ नहि बाजै छियै। अहाँ 12 बरस या कते दिन से, 15 साल से पोपीपुर में रहै छियै, ठीक छै? हाँ मरर बाबा। कहियो अहाँके दुआर पर हम एलियै रे मरर? वएह तऽ कहलू, अहाँ कहियो ना आबै रहियै मरर बाबा। ठीक छै, हमे जे एलियै ने अहाँ कौन हाँ। 5टा गांव घर के रहे, कहलकै की ओहि बुढ़िया के बेटा के ज्योति के कते दिन कनली बन जाना भए गेलै। हाँ मरर बाबा। तऽ दुल्हीन, अहाँके सासू माँ के हम बता देलू रहे, अहाँ हमरा बता दियौ, अहाँके स्वामी के कनली बन जाना कते दिन भए गेल यऽ? मरर बाबा। हाँ। सामी के बोन किनली जाय ने 12 बरस में 10 दिन कमी छै मरर बाबा। हे दुल्हीन, हमरा आरके तऽ जोड़लियै तऽ पुरि गेलै 12 बरस से 13 बरस में। हाँ मरर बाबा। अच्छा, एक बात बताबो। हाँ। तोहर स्वामी जे कनली बन गेल रहे, कोई फोनो आर करे छ? से तऽ नहि करै छै बाबा। आ कनली बन गेल तऽ लिख पढ़ि के गेल रहे आ दुल्हीन? मरर जी। हाँ। जय दिन से सामी 12 बरस किनली गेले, उंगली पर दिन जोर जोर सप्ताह बनाबै छियै, सप्ताह के जोर जोर महीना पुराबै छी, महीना जोर जोर साल बनाबै छी। आ 12 बरस में 10 दिन कमी छै मरल बाबा। हे दुल्हीन। हाँ मरल बाबा। अच्छा, एक बात बताबू, 10 दिन कमी छै अहाँके स्वामी के, ई केना जानै छियै? अहाँ तऽ दिने ने जोड़लियै आ लिखल पढ़ल रहै छै ने दुल्हीन? हाँ मरल बाबा। पढ़ल आदमी छै ने, कोई चाहे भाई छै, तुरंत पढ़ि के तऽ बता दै छै कि एतना दिन भेलै। हमरा आरके तऽ 12 बरस 13 बरस में भए गेलै। आ नहि तऽ एक काम करे पड़त अहाँके अबला। हाँ मरल बाबा। अहाँ अपना स्वामी का आत्मा के शांति दै लए चाहै छियै तऽ अहाँके हम उपाय बता सकै छियै। स्वामी जिंदा छै मरल बाबा। हमर स्वामी जिंदा छै। अच्छा, ठीक छै, तोहर स्वामी जिंदा छै, एहि बात के केना हम मानबै? एहि बात के कोई मान सकै छौ भैया, जकरा 12 बरस घर से निकलना भए गेलै, नहि कोई खबर छै, नहि कुछ छै, तऽ केना ई हित बन समाज मानतौ तोरा स्वामी के कि जिंदा छै? हे दुली। हाँ मरल बाबा। अहाँके अगर कुश के कुशपुत्र बना के अग्निदान अहाँके करे पड़त, शीत के सिंदूर धोइ के शंखा चूड़ी सब कुछ उतारे पड़त। हे भगवती के मेरा भगवती के सुमरो, सदा भवानी जगदम्बा के सुमरो, गौरी माता गणेश के सुमरो, उमापति महादेव के सुमरो, खार वीर पवन सुत के सुमरो, नवा धर्मराज के ओकरो सुमरो, घर के देवी माँ काली के सुमरो, सभा योगी के सरस्वती के सुमरो। हे हो मरवर लीला धर्म लाई लगेल कही, अजब के लीला लगैले देलक। सुनो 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 भैया सुनो, भैया भैया सुनो, पक्षी पार के लाल भैया सुनो, सुनतु करिया के शरण सुनो, ए मालिक के कथा के सुनो भैया। हे हो नहीं देवता भगता के छिए, नहीं देवता परिवार के छिए, नहीं देवता गरीब के छिए, नहीं देवता अमीर के छिए। जे कोई मालिक के सुरता धरैया, ओकरैया मनसा पुरैया।